ऐं बेवस माण्हुनि जी का बि कहाणी न आहे हूंदी। हू त वारीअ जे मथां पेरनि जे निशाननि वांगुरु हूंदा आहिनि, जेके हवा जे हिकिड़े छूटे सां मिटिजी वेंदा, हिकिड़े छूटे सां। पर मां तुंहिंजी बेवसी ॼाणणु घुरां थो। तूं सभ खां पहिरियां मूंखे पंहिंजी मोहबत बाबति ॿुधाए, पंहिंजी महबूबा शकीला जे बारे में ॿुधाए। छा हुन तोसां वाक़ई बेवफ़ाई कई? न साजिदा, न, हुनखे बेवफ़ा न चओ। हू बेवफ़ा न हुई साजिदा, बेवफ़ा न। हुन ते इहो बेवफ़ाई जो इल्ज़ाम न ॾे साजिदा। उहा बेवफ़ा न हुई। त पोइ बाक़ी छा हुई? उहा मजबूर हुई, उहा बेवस हुई। हा साजिदा, असांजे हिन मुआशिरे जो हर को माण्हू बेवस आहे, मजबूर आहे। ऐं शकीला बि बेवस हुई। हूअ पंहिंजे पाड़े ॾे अचण खां मूंखे रोकींदी, चवंदी हा, हाणे ॿुधाए छा ॻाल्हि आहे? मुख्तियारा, बस तो असांजी पार्टी न ईंदो कर। बस कंहिं न कंहिं बहाने मां तोसां पाण ई मिलंदमि। छो? का अहिड़ी ॻाल्हि थी आहे छा? मूंखे लॻे थो त आफ़ताब खे तो ते शक थियण लॻो आहे। उहो त मूंखे सुञाणींदो ई न आहे, पोइ शक कीअं थो करे सघे? उनखे पाड़े जे कुझु माण्हुनि तुंहिंजे बारे में भड़कायो आहे। तोखे कंहिं ॿुधायो? ओताक में आफ़ताब जा दोस्त आफ़ताब सां अहिड़ियूं ॻाल्हियूं करे रहिया हुया जेके मूं दरी खां ॿुधियूं। अच्छा, त इहा ॻाल्हि आहे। ठीकु आहे, जे चवें थी त खणी पाड़े ॾे न ईंदुसि। पर ॿी ॻाल्हि तूं बि ॿुधी छॾ, जेकॾहिं मिलण में घणा ॾींहं लाथई न, त पोइ मां मजबूर थी पाड़े ॾे ज़रूरु ईंदुसि। पोइ जेको थियो उनखे मुंहुं ॾिबो। न, तूं हीअ कॾहिं न कजांइ। तूं पंहिंजे वॾे भाउ ऐं भाॼाईअ खे असांजे घर रिश्ते वठण जे लाइ मोकिल। मूंखे यकीन आहे त बाबा वारा रिश्ते ॾियण जे लाइ न कंदा। ईअं आख़िर केतिरो चोरी चोरी मिलंदा रहंदासीं। भला प्यार जे पेचरनि ते हलंदे हलंदे थकिजी पई आहीं छा? न मुख्तियारा, इन में थकिजण जी ॻाल्हि त न आहे, पर असांखे कॾहिं शादी त करणी आहे न। ठीकु आहे, मां अदा सां हिन मामले ते अॼु ज़रूरु ॻाल्हाईंदुसि। जेका बि ॻाल्हि थिए त मूंखे ज़रूरु ॿुधाइजांइ। हा, ज़रूरु ॿुधाईंदुसि। पोइ छा थियो? तो भाउ सां ॻाल्हायो? उन्हनि ॾींहंनि में ओचितो अदा जी तबियत ख़राब थी पई। मां हुनखे हॉस्पिटल में एडमिट करायो। जॾहिं
टेस्टूं थियूं त ख़बर पई त हुनखे पिते में पथरी आहे। हुनजो ऑपरेशन थियो ऐं पोइ जॾहिं अदा ख़ुशि थियो त हिकिड़े ॾींहुं मां हुनखे पंहिंजी पूरी हक़ीक़त खां आगाह कयो। अस्सलाम वालेकुम अदा। वालेकुम सलाम। छा बाबा? अदा मूंखे हिकु ॻाल्हि करणी आहे तव्हां सां। चओ, छा ॻाल्हि आहे? अदा मां शादी करण थो चाहियां अदा। इहा त भली ॻाल्हि आहे। मां पाण हिन जुमिले ॿुधण जे इंतज़ार में हुयुसि। मां हाणे सुभाणे ॻोठु वञी कुंवारेतनि खे इतला थो ॾियां त हू पंहिंजी तयारी कनि। अदा तव्हां मुंहिंजी ॻाल्हि सम्झी कोन। छा मतिलबु? तो त मूंसां शादी जी ॻाल्हि कई ऐं मां बि तोसां शादी जी ॻाल्हि कई आहे। असल में अदा मां हिते शादी करण थो चाहियां। हिते? ऐं हूअ जेका ॻोठ में तुंहिंजी जवान मंग बीठी आहे हुन सां शादी न कंदे? न अदा असल में ॻाल्हि छा आहे त हिते मां हिकिड़ी छोकिरे सां मोहबत कंदो आहियां ऐं हुन सां ई शादी करण थो चाहियां। ऐं इहा ॻोठ जी मंग छॾे ॾींदे? ईअं ई करिणो पवंदो अदा। मतिलबु त सॼी बिरादरी में असांजो कंधु तूं हेठि कराईंदे? अदा हिन में कंधु हेठि करण जी कहिड़ी ॻाल्हि आहे? छो न आहे? जेकॾहिं असां नाले थियल छोकिरी न वठंदासीं, हुननि असांजे इंतज़ार में हिन वक़्त ताईं छोकिरी विहारी आहे। जेकॾहिं असां इहा न वरितीसीं माण्हू असांखे चङो कोन चवंदा। हलो हिन में अथई त पत विसार। अदा मां हुन सां वाइदो कयो आहे त तव्हांजे घर मुंहिंजो भाउ रिश्ते जे लाइ ज़रूरु ईंदो। तूं छा थो सम्झे त तुंहिंजे करे मां पंहिंजनि खे छॾे वञी धारियनि सां रिश्तो कंदुसि? हरगिज़ न। अदा ईअं अदा बि पंहिंजे सिध तां कोन लथो ऐं मां बि पंहिंजे सिध तां कोन लथुसि। ऐं पोइ मां शकीला खे बि कूड़े आसरे में रहंदो आयुसि त तुंहिंजे घर वारनि ॾांहुं अदा वारा रिश्ते जे लाइ ज़रूरु ईंदा। पर अदा मूंसां हमेशह इनकार कंदो रहियो। ऐं शकीला उहा वीचारी मुंहिंजो इंतज़ारु कंदी रही। ईअं आख़िर हिकिड़े ॾींहुं मुंहिंजी ऐं अदा जे विच में मारी थी पई। तुंहिंजे हिन जज़्बाती फ़ैसिले जे करे मां पंहिंजनि खां कतई न छॾंदुसि। इन में छॾण जी कहिड़ी ॻाल्हि आहे? अदा हीअ त हर कंहिंजी मर्ज़ी ऐं दिलि जी ॻाल्हि आहे। तुंहिंजी मर्ज़ी ते मां कॾहिं बि न हलंदुसि। तोखे चई छॾियो न मां। त पोइ तव्हां बि इहा मुंहिंजी ॻाल्हि ॿुधी छॾियो त मां बि तव्हांजी मर्ज़ीअ ते कोन हलंदुसि। छो त ज़िंदगी मूंखे गुज़ारणी आहे ऐं उहा मां पंहिंजी मर्ज़ीअ सां गुज़ारींदुसि। ॾिसां त तूं पंहिंजी मर्ज़ी कीअं थो हलाए। ॾिसां त तव्हां कीअं था रोकियो मूंखे शकीला सां शादी करण खां। तूं
तूं ॾींहों ॾींहुं बदतमीज़ थींदो पियो वञे। बेज़ारी माण्हूअ खे बदतमीज़ी बनाईंदी आहे। तुंहिंजी इहा बदतमीज़ी ऐं बेज़ारी हिकु ॾींहुं तोखे वॾो नुक़सानु पहुचाईंदी। मूंखे उहो फ़ाइदो घुर्जे ई न जेको तव्हां ॾियण था चाहियो। लॻे थो त हिन छोरी जे इश्क तोखे अंधो करे छॾियो आहे। न तोखे को रस्तो थो नज़र अचे, न को रिश्तेदार थो नज़र अचे। हा हा, मां अंधो थी चुको आहियां। मां अंधो थी चुको आहियां। कोई बि न आहे मुंहिंजो मिट, न माइट, न रिश्तेदार, न पीउ, न ही भाउ। कोई बि न आहे मुंहिंजो। हा, मां तो चवां इहा शिकिल गुम कर। मुंहिंजो ब्लड प्रेशर हाई थींदो पियो वञे। चल हितां। ईअं आख़िर असां ॿिन्ही भाइरनि जे विच में विथी पिया था थी।